सर्वोपास्याय नमः सर्वकर्त्रे नमः सर्वनेत्रे नमः सर्वसिद्धिप्रदाय नमः अनघाय नमः पंचहस्ताय नमः पार्वतीनंदनाय नमः प्रभवे नमः कुमारगुरवे नमः अक्षोभ्याय नमः कुंजराय नमः प्रमोदाय नमः मोदकप्रियाय नमः कांतमते नमः धृतिमते नमः कामिने नमः कपिस्तावनप्रियाय नमः ब्रह्मचारिणे नमः ब्रह्मरूपिणे नमः ब्रह्मविद्यादानुभवे नमः विष्णवे नमः विष्णुप्रियाय नमः भक्तजीविताय नमः जतमन्मधाय वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्ण परब्रह्मणे नमो नमः यस्य अक्षरलिष्ट यस्य वो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गलाः त्रयोसं कर्णार्थं सान्द्रदो जयमङ्गलं लाभस्तेषां जयस्तेषां गतस्तेषां प्राभवः ईशामिन्द्रस्यामोहतेस्तु जनार्दनः आपदामभक्तारं धातारं धरसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोस्तुते अक्षत्र आर्तपूज्ये श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः सुजयवृंदराभ्यां नमः अरुन्धतिवशिष्ठाभ्यां नमः श्री समान स्वाहा ब्रह्मणे स्वाहा मध्य मध्य पादपानि पुष्पंतनि చూసి స్వామి చూపించి కిందకి వదిలిపెట్టు హస్త ప్రక్షాళయామి పాదో ప్రక్షాళయామి పునరాజునే శుద్ధాజునే సమర్పయామి రెండు పుష్పాలు తీసుకో తాంబూలంబుకి ప్రసగ పరిణాగవల్లే ధరేతో ముక్తాగ్న సమాహితం తాంబూలాతో పుష్పసర్పాన్ని స్వామి వేసేస్తారు ఆహార తొలగించి आग्रे सर्वदेवानां रूपो जनप्रतिनिधा श्रीमहागणगौरसिद्धनायकस्वामिकाभ्यः धूपमाग्रापयामि दीपनमस्कारं साक्षात् दीपं दर्शयामि नैवेद्यं कुर्वन्ति भावोहं भावन्मः भवात्मा भवन्तो रायमाङ्कृपा देवादरणागतवत्सला अन्यदादरणं नास्ति त्वमेव शर्मः तस्मात् कारुण्यभाग అక్షరనాయక నమస్కారం చేసి కలగద్దుని ఇటువంటి ఆటంకాలు నవరాత్రులు కలగకుండా దిగ్గజంగా పూర్తాలు దండబెట్టిన వేసేసాను మంత్రవృక్షదర్పయామి ఆత్మవృక్షగురుసుందరదంతి ముఖం భుజగేంద్ర సుసర్పజటావరణం గజనీల గజేంద్ర గణాధిపతి ప్రణతోస్మి వినాయక అస్తి ముఖం సురసుర గణపతి సుందర కేశం ఋషి ఋషి గణపతి యజ్ఞ సమానం భవ భవ గణపతి పద్మ శరీరం జయ జయ గణపతి దివ్య నమస్తే ధ్యాయామి ఒక పుష్పం వచ్చే ध्यानं समर्पयामि आवाहयामि आवाहनं समर्पयामि नवरत्नगजत रत्नसिंहासनं समर्पयामि पुष्पन्तनीजल कासमिद स्वामिद पादयो पाद्यं समर्पयामि हस्तयो अर्घ्यं समर्पयामि मुखे आजं समर्पयामि सरसस्तवयामि फलोदनं समर्पयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि मलोकक पुष्पं पुच्छे ज्येष्ठाय नमः वस्त्रकुमार्तं पुष्पं समर्पयामि श्रेष्ठाय नमः उपवेदार्थं पुष्पं समर्पयामि रुद्राय नमः आभरणार्थं पुष्पं समर्पयामि कालाम गन्धार्थं पुष्पं समर्पयामि कलिविग्रहाय नमः पत्र पुष्पाक्षरे पूजा समर्पयामि ओम गणपतये नमः ओम गणेशाय नमः అనుకుంటూ కాలు పట్టుకోకూడదు దండం పెట్టుకుని అనుకుంటూ ఉండాలి అథాంగ పూజ గణేశాయ నమః పాద పూజామి ఏకదంతాయ నమః ఓం ఏకదంతాయ నమః దుర్భ పూజామి సూర్పగన్నాయ నమః జారిణ పూజామి విఘ్నరాజాయ నమః జిహ్నే పూజామి అకువాహాయ నమః ఊరు పూజామి हिरंबाय नमः कटं पूजामि लंबोदराय नमः उदरं पूजामि गणनाथाय नमः नाभिं पूजामि गणेशाय नमः हृदयं पूजामि स्थूलकण्ठाय नमः कण्ठं पूजामि स्कन्धाग्रसाय नमः स्कन्ध पूजामि पादहस्ताय नमः हस्तो पूजामि गजवक्त्राय नमः वक्त्रं पूजामि विघ्नहन्त्रे नमः नेत्रे पूजामि शूर्पकर्णाय नमः कर्णं पूजामि पालचन्द्राय नमः ललाटं पूजामि सर्वेश्वराय नमः शिरः पूजामि विघ्नराजाय नमः सर्वाण्यङ्गानि पूजयामि ओम गं गणपतये नमः ओम गणेशाय नमः ओम गजाननाय नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम विनायकाय नमः ओम जयमातुराय नमः ओम दीपमुखाय नमः ओम प्रमुखाय नमः ओम सुमुखाय नमः ओम कृत्तिने नमः ओम सुप्रदीपाय नमः ओम सुगणधये नमः ओम सुराध्यक्षाय नमः ओम सुरारिग्ने नमः ओम महागणपतये नमः ओम मान्याय नमः ओम महाबलाय नमः ओम हेरंबाय नमः ओम लंबोदराय नमः हस्तग्रीवाय नमः महोदराय नमः मदोत्कटाय नमः महावीराय नमः मंत्रिणे नमः मंगलस्वराय नमः प्रमथाय नमः
प्रथमाय नमः प्राज्ञाय नमः विघ्नकर्त्रे नमः विघ्नहन्त्रे नमः विश्वनेत्रे नमः विराट्पदे नमः वाक्पदे नमः शृंगारिणे नमः आश्रितवत्सलाय नमः शिवप्रियाय नमः शीघ्रकारिणे नमः शाश्वताय नमः बलाय नमः बलोत्कृताय नमः भवात्मजाय नमः पुराणपुरुषाय नमः पूष्ये नमः पुष्करोक्तवारिणे नमः अग्र चंद्रगिरस्तु समस्त सन्मंगलानि भवन्तु नित्यमंगलानि भवन्तु कलगत्तुनि जय बोलो गणेश महाराज की जय बोलो गणेश महाराज की नमस्कार प्रयामी దండ పెట్టుకుని పుష్పాలు తీసి పట్టుకుని అందరూ పూలు తీసి పట్టుకుని ఓం రాజాధిరాజాయ ప్రసహ సాహినే నమో యం వైద్యం శ్రవణాయ గుణే సమయకా భాగ్యాల గ్రామాయ విశ్వం కామేశ్వర వే సమోగ్రాద ధీరాయ వే శ్రవణాయ మహారాజాయ నమః ఓం ద బ్రహ్మ ఓం ద వాయు ఓం ద ఆత్మ ఓం ద సత్యం ఓం ద సర్వం ఓం ద పూర్ణః వినాయక స్వామి దేవత అనుగ్రహ సిద్ధ్యర్థం సాష్టాంగ నమస్కారం సమర్పయామి. పైకి లేచి నమస్కారం చేసుకుని 3 సార్లు గుంజీలు తీసుకొచ్చాను. गिरिवर विरोधि निवासी विश्वविलासी विजयश्वरते केशिनि कंठ कुडुम्बिनि बोरि कोटे जय जय हे मगेशान भक्ति निरम्यक भक्ति निशयरसते गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एक ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पद्म पद्म विशालाक्षी पद्म केसरवर्धिनी नित्यं पद्मालया देवी सामां पातु सरस्वती. वेरी गुड. शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविद्योपशान्तये अगजाननं पद्मार्कं अनेकदन्तं भक्तानां एकदन्तो भास्महे वक्रतुण्डो महाकाय कोटिसूर्य समप्रभ निर्विघ्नं गुरुवे देवदेश विश्वाकारं गगनसदृशमेकवर्णं शुभाकं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभूत्यानगम्यं वन्दे विष्णुभवभयहर सर्वलोकैकनाथम्. हरिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा पद्मपत्र विशालाक्षी पद्मकेसरवर्णिनी नित्यं पद्मालया देवी सामां पातु सरस्वती. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गणेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गणेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. नाइस नाइस. नन्दितवेदिनि विश्वविरोधिनि नन्दनुते गिरिवरविन्द्यहिरोधिनि वासि विश्वविलासिनि जिष्णुनुते भगवति नवदनं ध्याये सर्वविद्योपशान्तये अगजानन पद्माकं गजानन महर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तो भस्महे वक्रतुण्ड आकाय कोटिसूर्य समप्रभा निर्विघ्नं गुरुवे देवं सर्वकार्येषु सर्वगा. जय बोलो गणेश महाराज की जय बोलो गणेश महाराज की.